अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद पंजाब हुकूमत जो जेको मुस्तक़बिल आहे उहो सवालिया निशान आहे। मुस्लिम लीग नवाज़ जो इहो चवणु आहे त हीउ जेको सदारती रेफरेंस ते राय आई आहे, राय फ़ैसिलो न हूंदी आहे ऐं जेको पंजाब हुकूमत आहे हिन वक़्तु उनखे को बि ख़तरो न आहे, जॾहिं त PTI जी दावा इहा आहे त सुप्रीम कोर्ट जे पारां जेको सदारती रेफरेंस आहे उन ते राय खां पोइ हाणे पंजाब हुकूमत जी हैसियत ख़तमु थी चुकी आहे ऐं हिकु भेरो ॿीहर पंजाब में वरी CM जी इलेक्शन थींदी ऐं उस्मान बोज़दार खे हिकु भेरो ॿीहर इनिशिएट कयो वेंदे। ॾिसजे त क़ानूनी मामलनि सां इहो मामिलो कीअं हल थिए थो। नाज़रीन, ॿियो मामिलो इहो आहे त इमरान ख़ान साहब जेको इस्लामाबाद तरफ़ लॉन्ग मार्च जो ज़िक्र कयो आहे ऐं लॉन्ग मार्च कुझु ॾींहंनि में ऐलान थी वेंदी। हाणे ॾिसजे त PTI जी जेके दावा आहे त 25 लख माण्हू इस्लामाबाद तरफ़ रवाना थींदा ऐं प्रेशर डेवलप कयो वेंदो त हिकु भेरो ॿीहर जल्द इलेक्शन कराई वञे। हाणे ॾिसजे त हुकूमत जल्द इलेक्शन कराइण जे हवाले सां पाण केतिरे मूड में आहे, जेतोणीक कुझु आवाज़ हुकूमती धुरनि तरफ़ां बि आया आहिनि त अर्ली इलेक्शन कराई वञे। इख़्तिलाफ़ आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी ख़ासि तौर इन ते इख़्तिलाफ़ रखे थी त अर्ली इलेक्शन तरफ़ न वञिजे। ॾिसजे त हाणे जीअं ई हीअ हिन महीने जो आख़िर में जॾहिं ऐलान कयो वेंदो लॉन्ग मार्च जो त उन खां पोइ हुकूमत कहिड़ी हिकमत अमली क़ाइमु करे थी ऐं ॾिसजो त PTI जेका दावा करे पई 25 लख माण्हू आणण जी इस्लामाबाद में, उहा इन पंहिंजे दावा में केतिरो कामयाबु वञे थी। इन्हनि ॿिन्ही मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासीं। हिन वक़्तु असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे सिद्दीकुल फारूक साहब, जेको मुस्लिम लीग नवाज़ जो अॻुवान आहे ऐं मुस्लिम लीग नवाज़ में जेको अहम हिकिड़ो डिफेंडर पिणु आहे। अस्सलाम वालेकुम सिद्दीकुल फारूक साहब। जी वालेकुम अस्सलाम गौहर साहब। सिद्दीकुल फारूक साहब, आप ये बताएं कि अब पॉलिटिकल डेवलपमेंट आपके सामने हैं। खान साहब के जलसे हो रहे हैं, जलसे तो बड़े शानदार हो रहे हैं, सोशल मीडिया पे भी खान साहब छाया हुआ है, तो आप क्या समझते हैं कि खान साहब की ये पॉपुलरिटी जो है वो कोई नतीजा खेज होगी या अगर इलेक्शन आता है, अर्ली इलेक्शन की भी बातें हो रही हैं, तो वो उसकी जो बज़ाहिर पॉपुलरिटी है वो इफेक्ट करेगी? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, एक बात सामने रखें, जो हकीकत है वो ये है कि इमरान खान को जो सपोर्ट मिली थी गैबी, उसके बावजूद उसके वोट 20% थे और बाकी जो पार्टियां इस वक्त इकट्ठी हैं इनके वोट थे 80%। तो 80% वाली पार्टियां इकट्ठी हैं, यही इनकी ताकत भी है। तो सारी पार्टियां इस वक्त जलसे नहीं कर रही कि वो तो ये चाहती हैं कि इमरान खान ने अपने 4.25 साल में पाकिस्तान को जिस तबाही से दोचार किया, जिस दलदल में पाकिस्तान को धकेला है, जिस तरह गरीबों से रोजगार छीना है, दोस्तों को नाराज कर दिया बैनुल-अक़वामी, चीन नाराज, सऊदी अरब नाराज, UAE नाराज, अमेरिका नाराज, कौन राजी रह गया है? अंदर गवर्नेंस का कोई हाल नहीं, करप्शन बढ़ गई, इदारों को, नैब को, FIA को बुरी तरह इस्तेमाल किया। तो इस सब का तोड़ करके मामला ठीक किए जाएं, जो बहुत ही मुश्किल है। लेकिन अगर ये पार्टियां इकट्ठी होके तो जलसे इन्होंने करने शुरू कर दिए तो इमरान खान को तो भागने का रास्ता नहीं मिलेगा। इसलिए मैं आपसे अर्ज करूंगा कि इलेक्शन अव्वल तो जो मैंडेट है और जो इस असेंबली की बाकी मुद्दत है 9 अगस्त 2023 तक, वो इसे पूरी करनी चाहिए। लेकिन अगर किसी वजह से पूरी नहीं होती तो फिर उसके मुताबिक भी हम स्ट्रेटेजी हिकमत अमली बनाएंगे इंशाअल्लाह, और फिक्र की कोई बात नहीं। ठीक है सिद्दीक साहब, ये बताएं कि पहले तो इमरान खान साहब को जब इस्तीफ़ा की बात की जा रही थी, इलेक्शन करवाने की अपोजिशन उसको मुतालबा करती थी, तो अपोजिशन को इनकार किया गया और खान साहब ने इस्तीफ़ा नहीं दिया और नए इलेक्शन की तरफ नहीं गए। जब अदम एतमाद आया तो उसके बाद फौरी तौर पे उन्होंने इलेक्शन की बात की। एक तो खान साहब का ये मौक़िफ़ सामने आया,
پھر جب ظاہر ہے ساری پارٹیاں جو پی ڈی ایم میں تھی اور پیپلز پارٹی بھی اکٹھے ہو کے اعتماد کے بعد ایک نئی حکومت بنائی، تو اب ارلی الیکشن کی بھی باتیں ہو رہی ہیں. آپ کیا سمجھتے ہیں کہ اس اسٹیج پہ جب بڑی جدوجہد کے بعد پاکستان پیپلز پارٹی، مسلم لیگ جو بڑی پارٹیاں ہیں انہوں نے حکومت قائم کی ہے، تو ارلی الیکشن کا نتائج کا حل ہے؟ کیونکہ یہ ساری ایکسرسائز پھر کس کھاتے میں جائے گی؟ دیکھیے، پہلی بات تو یہ ہے کہ عمران خان نے 4.25 سال حکومت کی، تو جب مطالبہ اپوزیشن کر رہی تھی تو وہ کرا لیتے الیکشن. اب کہتے ہیں نا الیکشن کراؤ، تو بھائی جب آپ کے خلاف عدم اعتماد کا ووٹ آیا اس سے ایک دن پہلے اسمبلیاں توڑ دیتے. 10 دن پہلے آپ تو کہتے تھے کہ مجھے جولائی میں پتہ چل گیا تھا. تو پھر جولائی، جون، یہ سارے جناب 6 اور 3 9 مہینے تک آپ کیا کرتے رہے؟ 9 مہینے توڑ دیتے، پہلے نہیں توڑی. اب جب ان کو آئین کے مطابق، جمہوری اصولوں کے مطابق عدم اعتماد کی ووٹ سے ہٹا دیا گیا، انہوں نے اس میں بھی جو بھی کیا آپ کو پتا ہے، آئین کی خلاف ورزی بھی کی، لیکن بہرحال آخر یہ ہٹے. تو اب جو دوسری حکومت بنی ہے، اب اس کا اختیار ہے کہ وہ عوام کے مسائل حل کر کے دکھائے کہ آپ نے جس تباہی سے دوچار کیا ہے ہم اس سے بہت حد تک نکالیں گے ملک کو. تو اس لیے وہ حکومت یہ چاہتی ہے کہ ان حالات میں 3 مہینے الیکشن کے لیے دے دیے جائیں، 50 ارب روپے وہ بھی خرچ ہو جائیں. ان 3 مہینوں میں کوئی فیصلہ بھی نہ ہو سکے، غیر یقینی کی صورتحال جاری رہے تو ملک مزید تباہ ہوگا. تو اب کچھ کام کرنے کے بعد الیکشن کرائے جائیں. اسمبلی کی مدت جو ہے وہ 9 اگست رات کے 12 بجے تک ہے، تو 1.25 سال اب یہ صبر کریں نا. آپ 4.25 سال، یعنی اگر امریکہ میں ہوتے تو 4.25 سال صدارتی میعاد ہے، 3 مہینے کے بعد وہ ختم ہو جانی تھی. پاکستان میں 5 سال ہیں، تو آپ نے جو ہے وہ روپے میں 12 آنے تو خرچ کر دیجئے نا، تو 4 آنے باقی رہ گئے. اب ہم لوگ کہتے ہیں کہ اس 15 مہینوں میں ہم انشاءاللہ العزیز جس حد تک ہو سکے یہ مسائل حل کریں گے، اس کے بعد انتخابات کرائیں گے. اور یہی ساری اتحادی پارٹیوں کا فیصلہ بھی ہے. آپ نے سنا ہوگا آصف زرداری صاحب کو بھی، مسلم لیگ نون کو بھی، مولانا فضل الرحمان صاحب کو بھی، MQM کو بھی، سب کو سنا ہوگا. اور یہ جو پرسوں میٹنگ ہوئی تھی اتحادی پارٹیوں کی، اس میں پھر انہوں نے یہی کہا ہے کہ بالکل ہم اپنی جو باقی اسمبلی کی مدت ہے وہ پوری کریں گے اور جس حد تک ہو سکے گا مسائل حل کریں گے. پھر عوام کے پاس جائیں گے آزادانہ منصفانہ انتخابات میں. اگر تحریک انصاف کو لوگ ووٹ دیتے ہیں، اس کی اکثریت بنتی ہے تو وہ آ جائے. صدیق فاروق صاحب یہ بتائیں کہ یہ بھی باتیں ہو رہی ہیں کہ موجودہ حکومت پہ پہلے نہیں لیکن اب خان صاحب کے جلسوں کے بعد انہوں نے جو ایک مومنٹم بنایا ہے، اس کے بعد اوپر سے گورنمنٹ پہ بھی پریشر ہے کہ ارلی الیکشن کرا جائیں، اور معاملات اس طرح اگر بگڑ گئے تو وہ یہ ملک مکمل نہیں ہو سکتا. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ جو اوپر کے لوگ ہیں وہ بھی یہ سوچ رہے ہیں یا پریشر فیل کر رہے ہیں؟ پہلی بات تو یہ ہے کہ عمران خان نے ہمیشہ جلسے ولسے کیے ہیں، اور 14 میں تو لانگ مارچ کر کے آ گئے تھے نا یہاں، 126 دن بیٹھے رہے، کیا کر لیا تھا. تو اگر آپ واقعی نیوٹرلٹی ہے، اب واقعی غیر جانبداری ہے، تو پھر آئے عمران خان. یہ آج دیتا ہے کہ کل دیتا ہے کہ پرسوں تاریخ دے اور آ جائے، ہم دیکھ لیں گے. تو اس میں کسی قسم کی ایسی بات نہیں ہونی چاہیے. لیکن اگر کوئی دباؤ ڈالے تو اس کا مطلب یہ ہے کہ وہ پھر اب نیوٹرل نہیں رہے نا. اب دباؤ ڈالے اگر کوئی کہیں سے تو اس کا مطلب ہے آپ پھر نیوٹرل نہیں رہے. تو پھر نیوٹرلٹی برقرار رکھیں. آپ کا کام نہیں ہے کہ الیکشن کب کوئی کرائے، ہمارا مینڈیٹ ہے نا ابھی. تو آپ بس جو ہے وہ نیوٹرل رہیں، آپ اپنا کام کریں، اور یہ سیاسی کام جو ہے یہ کام سیاسی جماعتوں کو کرنے دیں. ٹھیک ہے صدیق صاحب، یہ بتائیں کہ اب سپریم کورٹ جہاں صدارتی ریفرنس کے حوالے سے آیا ہے،
تو کیا سمجھتے ہیں کہ اس وقت کہا تو یہ جاتا ہے وفاق تو اس فیصلے سے بچ کے آئے، لیکن اس فیصلے کے انڈر جو ہے ابھی پنجاب حکومت کا بڑا ایشو ہے۔ پی ٹی آئی یہ سمجھ رہی ہے کہ اب حمزہ شہباز کی حکومت تو اس فیصلے کے بعد گئی، آپ کیا سمجھتے ہیں؟ دیکھیں نا، پی ٹی آئی نے تو کبھی کسی معقول بات سے اتفاق کیا ہے؟ کبھی نہیں کیا۔ اب یہ جو فیصلہ آیا ہے یہ فیصلہ نہیں ہے، یہ رائے ہے۔ یہ اکثریت جو ہے قانون دانوں کی اور بڑے سینئر قانون دان جو ہیں، یہ ایک رائے ہے، اور یہ رائے ہے بھی آئین کے خلاف۔ اب مجھے آپ یہ بتائیں، جب آئین میں یہ 63A(4) میں ہے کہ جو ان 3 بنیادوں پر پارٹی کے رائے کے خلاف ووٹ دے گا اس کی سیٹ ختم ہو جائے گی، اور وہ سیٹ ختم ہونے اس طرح سے کہ اس کو پارٹی کا سربراہ شو کاز نوٹس دے گا، پھر اس کے بعد شو کاز نوٹس سے وہ مطمئن نہیں ہوتا تو پھر وہ چیف الیکشن کمشنر کو بھیجے گا، 30 دن چیف الیکشن کمشنر لگائے گا، پھر دیکھے گا کہ اس کو ڈی سیٹ کرے یا نہ کرے۔ ڈی سیٹ کر دے تو پھر وہ سپریم کورٹ اپیل کرے گا، اور اگر ڈی سیٹ نہ کرے تو اس کے خلاف اس کی پارٹی کا جو سربراہ ہے وہ ہو سکتا ہے وہ چلا جائے۔ لیکن مجھے یہ بتائیے کہ اگر ایک آدمی کے پاس ایک ہتھیار ہے اور وہ ہتھیار جو ہے اس سے وہ گولی چلاتا ہے، اس کا اثر ہوتا ہے، تو اس کو سزا ملے گی نا۔ اگر اس کے پاس ہتھیار کی بجائے روئی کا گولا ہو، وہ روئی کا ایک گولا جو ہے وہ کسی طرف پھینک دے تو اس سے تو کچھ نہیں ہوتا، اور پھر اس کو سزا کس بات کی دے رہے ہیں؟ اگر اس کا ووٹ شمار نہیں ہوتا تو وہ ڈی سیٹ کیوں ہوگا؟ سزا تو ہوتی ہے کہ کسی کے عمل کا کوئی اثر ہو، مثبت ہو یا منفی ہو، نیگیٹو ہو یا پازیٹو ہو۔ اگر اثر ہی نہیں ہونا، ووٹ شمار ہی نہیں ہونا، تو وہی سزا کس بات کی؟ تو یہ بالکل آئین کی روح کے اور آئین کی کلاس کے، آئین کے وہ اس کے خلاف ہے۔ تو یہ فیصلہ جو ہے یہ چیلنج بھی ہوگا، اور پھر یہ بات بھی ہے کہ یہ رائے ہے، یہ فیصلہ نہیں ہے۔ ٹھیک ہے صدیق الفاروق صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا۔ ناظرین ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں۔ ناظرین ویلکم بیک۔ ناظرین ہن وقت اسانکے جوائن کیا ہے شوکت بسرا صاحب جو پاکستان تحریک انصاف جو اگوان ہے۔ السلام علیکم شوکت صاحب۔ جی وعلیکم السلام۔ شوکت صاحب یہ بتائیں کہ سپریم کورٹ کا جو صدارتی ریفرنس پہ رائے آئی ہے، نون لیگ کا تو کہنا ہے یہ رائے ہے، یہ امپلیمنٹ نہیں ہو سکتی، اور پنجاب حکومت کو اس وقت کوئی بھی خطرہ نہیں ہے، اور حمزہ شہباز برجمان سی ایم شپ پہ رہیں گے۔ آپ کا کیا کہنا ہے؟ دیکھیے میں سیاسی کارکنوں کے ساتھ ایک بدنہ تنقید بھی ہوں۔ دیکھیے قانونی طور پر اب پنجاب میں شہباز کو ووٹ لانے کے بعد سپریم کورٹ کا حمزہ شہباز بالکل وزیر اعلیٰ نہیں رہے۔ پہلے بھی انہوں نے غیر آئینی طریقے سے وہ منتخب ہوئے تھے، اس کی بھی کوئی حیثیت نہیں تھی۔ اب تو سپریم کورٹ جو پاکستان کی سب سے بڑی عدالت ہے، فل بینچ نے فیصلہ دیا اور لفظ تک بولے ہیں کہ وہ ووٹ شمار نہیں ہوں گے۔ اس کا کیا مطلب ہے کہ وہ لوگ جو ان کا طلب پیچھے تھا، جنہوں نے ووٹ کاسٹ کیا، وہ تو فارغ ہو گئے ایک ٹرم کے لیے۔ اب تو ان کو گھر جانا ہے اور اس کے لیے کاروائی شروع ہو گئی ہے ادھر لاہور ہائی کورٹ میں۔ اس لیے بالکل یہ دو والی بات ہے کہ اس وقت حمزہ شہباز جو بھی کام کر رہے ہیں وہ غیر آئینی اور غیر قانونی کر رہے ہیں۔ اس وقت ان کی کوئی آئینی حیثیت نہیں ہے، اور یہ آپ دیکھ لیجیے گا جب یہ فارغ ہوں گے 1 یا 2 دن کے اندر تو ٹوٹلی ساری چیزیں ریورس ہو جائے گی۔ اب دوبارہ سے وزیر اعلیٰ کا انتخاب ہوگا، جو میرے خیال میں شاید اسی ہفتے ہو جائے گا۔ اچھا، آپ کورٹ میں جائیں گے، پلی کیا ہوگی؟ کیونکہ اگر کورٹ کے فیصلہ امپلیمنٹ ہوتا ہے تو ظاہر ہے وہ جو عدم اعتماد تھا یا جو سی ایم شپ کی ووٹنگ تھی وہ تو ریورس ہو جائے گی، شاید دوبارہ انتخابات کا معاملہ بھی نہ آئے۔ نہیں دیکھیے میں آپ کو عرض کرتا ہوں، صورتحال یہ ہے کہ لاہور ہائی کورٹ نے
یہ پٹیشن جا چکی ہے اور اس پہ کل سماعت ہوئی ہے. اس میں ہوگا یہ کہ جب ان کا نل اینڈ وائڈ ڈکلیئر ہو جائے گا، ان کا انتخاب کینسل ہو جائے گا سپریم کورٹ کے آرڈرز کی روشنی میں، تو اس کے بعد دوبارہ وزیر اعلیٰ کا انتخاب ہوگا. یہاں پر اس لیے ہوگا کہ ابھی جو سردار عثمان بزدار ہے وہ بطور آئین کے اندر جو کیئر ٹیکر چیف منسٹر کے طور پہ کام کر رہے ہیں، اس کے بعد دوبارہ ووٹنگ ہوگی اور دوبارہ سے چیف منسٹر کا انتخاب ہوگا. ٹھیک ہے شوکت صاحب، یہ بتائیں کہ ابھی پی ٹی آئی کے جو جلسے ہے، مومنٹم بن رہا ہے، سوشل میڈیا بھری پڑی ہوئی ہے، آپ کیا سمجھتے ہیں اس مومنٹم سے کیا وہ پریشر ڈیولپ ہو سکے گا حکومت میں، کیونکہ آپ نے ارلی الیکشن کی بات کر رہے ہیں؟ دیکھیں اس وقت تو پریشر آپ کیا سمجھتے ہیں، ابھی دیکھ لیجئے کیا صورتحال ہے. 1.25 مہینہ ان کو آیا حکومت میں ہوئے ہیں، انہوں نے اکانومی کا بیڑا غرق کر دیا ہے، اسٹاک ایکسچینج کریش کر گئی ہے، ڈالر جو ہے وہ بالکل بے لگام گھوڑا ہو چکا ہے، بجلی کے ریٹس بڑھا دیے گئے ہیں، اور ابھی یہ سب سے جو خطرناک بات ہے کہ اب وہی ہماری فوج پاکستان جن نے آئینی رول لیا، کہتے ہیں کہ آئے بیٹھے ہمارے ساتھ پیٹرول اور ڈیزل کی قیمتیں بڑھائے. یہ پریشر نہیں تو اور کیا ہے بھائی؟ اگر آپ لوگوں نے ایک امپورٹڈ سازش کے ذریعے سب لوگوں نے مل کر زور زبردستی غیر آئینی اور غیر قانونی طور پر اگر قبضہ لے لیا اور آپ وہاں بیٹھ گئے، ایک ووٹ کی حکومت، وہ بھی غیر قانونی قبضہ مرکز میں، تو فیصلے کریں. آپ تو کہتے تھے کہ اور یہ عمران خان کا پریشر ہے، ان کا بیانیہ سنیے نا. اگر عمران خان کا پریشر نہ ہوتا اور اس وقت جو پورا پاکستان عمران خان کے ساتھ کھڑا ہو گیا، اور میں نے اتنی بڑی لہر شہید القادری بھٹو کو چھوٹے ہوتے تو اس وقت دیکھی تھی، اس کے بعد میں نے اتنی بڑی موومنٹ نہیں دیکھی. گاؤں گلی محلے، یقین مانے قوم ہم سے آگے نکل گئی ہے. ہم جو الیکشن لڑتے ہیں ہم پیچھے رہ گئے ہیں، وہ خود گلیوں محلوں میں نکل رہے ہیں خان کے لیے. اس کی سوچ کیا ہے؟ ہماری قوم بڑی غیرت مند قوم ہے، 1 لاکھ کے قریب ہم شہادتیں دے چکے ہیں، ہماری فوج پاکستان نے شہادتیں دی ہیں، اور وہ غلامی منظور کرنے کے لیے تیار نہیں ہے. وہ بڑے روکی سوکی کھائیں گے، لیکن ہمیں لیڈر غیرت مند چاہیے. تو عمران خان کا بیانیہ جو ہے، جو ایکچوئل بیانیہ اور ایکچوئل پاکستانی قوم کی ترجمانی ہے، وہ تو ایک گلی گلی محلے محلے میں چلا گیا. ایک جلسہ گاہ میں ہو رہا ہوتا ہے اور ایک جلسہ ہر گھر کے اندر ہو رہا ہوتا ہے. 22 کروڑ، دیکھیں 22 کروڑ عوام اس وقت نہیں ہے، عوام 3-4 کروڑ بڑھ چکے ہیں پاکستان کی. میری نظر میں 25 سے 30 کروڑ آبادی ہے پاکستان کی. اس وقت وہ ہر گلی محلے کے اندر اور گھر کے اندر جلسہ ہو رہا ہوتا ہے. بچے، عورتیں، بوڑھے سب خان صاحب کی صحت کے لیے دعا مانگ رہے ہیں. یہ پریشر ہے. جب کہہ رہے نا پریشر، اگر پریشر نہ ہوتا میرے بھائی تو مجھے بتائیے، ووٹ کو عزت دو. خان کل تک فوج کو ڈائریکٹ گالیاں دے رہے تھے، آج کہتے ہیں کہ نیشنل سیکورٹی کونسل جس میں فیصلے کر رہے ہوتے ہیں ہم نے دفاع کے متعلق، اپنی سیکورٹی کے متعلق، وہاں فوج کو کہتے ہیں کہ بیٹھے ہمارے ساتھ. یہ تو کہتے ہیں فوج بارڈروں میں ہونی چاہیے، فوج مورچوں میں ہونی چاہیے. آج یہ خان کا پریشر ہے کہ ان کی کانپیں ٹانگ رہی ہیں، اور آپ دیکھیں گے کہ یہ 1 یا 2 دن میں میدان چھوڑ کے بھاگ جائیں گے. اس کا اصل حل ہی یہی ہے کہ نیا مینڈیٹ لیا جائے، قوم دوبارہ سے اپنا لیڈر منتخب کرے اور وہ فیصلے کرے. شوکت صاحب یہ بتائیں کہ جب خان صاحب کی حکومت تھی تو اپوزیشن یہ کہتی تھی کہ خان صاحب اپنی کارکردگی دکھائے. ماضی کی حکومتوں کی نالی کے حوالے سے موجودہ حکومت میں ہوتے ہوئے ماضی میں پھنسے ہوئے، آپ کیا سمجھتے ہیں موجودہ حکومت کے بھی سیم حالات نہیں ہیں؟ دوبارہ سوال ریپیٹ کیجیے گا. جی میں یہ کہہ رہا ہوں کہ جب خان صاحب کی حکومت تھی تو اپوزیشن، اس وقت کی اپوزیشن کہتی تھی خان صاحب ماضی کی حکومتوں کو کہہ رہے ہیں کہ ماضی کی حکومتوں نے بیڑا غرق کر دیا، لیکن وہ اپنی حکومت میں کارکردگی نہیں دکھا رہے تھے، فوکس کارکردگی بھی نہیں تھا. لیکن آپ کیا سمجھتے ہیں کہ موجودہ حکومت بھی اسی بھنور میں پھنس گئی ہے جو الزامات لگا رہی تھی خان صاحب پہ؟ پہلے تو ہم اس بات کو ڈیسائیڈ کر لیں کہ خان صاحب نے بدترین ایک بحران جو کہ کورونا کا بحران آیا، معاشی بحران آیا، دنیا میں ویو اوپر گئی، اس کے باوجود الحمدللہ آج مخالف بھی مان رہے ہیں کہ آپ کا GDP گروتھ جو ہے 5.97 ہے، جس کو دھمکیاں دی جا رہی ہیں کہ اس کو نیچے دکھائیں. مجھے بتائیے کہ اگر پاکستان میں آج سے 1.5 مہینے پہلے یہاں پہ الحمدللہ کارخانے بھی چل رہے تھے،
आपकी एक्सपोर्ट भी बेहतरीन जा रही थी, गरीब लोगों को जो हमने लंगर खाने चलाए वो भी चल रहे थे, यहाँ पे आपकी जो इंडस्ट्री है वो भी बूस्ट कर रही थी, आपकी जो कंस्ट्रक्शन इंडस्ट्री है वो बूस्ट कर रही थी, हर चीज में तक डॉलर। आज ये तो कहते हम आएंगे तो डॉलर को नीचे ले जाएंगे, 150 पे ले जाएंगे, 125 पे ले जाएंगे, बिजली सस्ती कर देंगे, आटा सस्ता कर देंगे। भाई हमारी हुकूमत तो कामयाब हुकूमत थी। आज 1.5 महीने में क्या हो गया कि अब हमारी हुकूमत को तो ये कोस सकते नहीं है। हमारी हुकूमत ने जिनको $22 बिलियन रिजर्व दिए हैं, जो पाकिस्तान अनप्रेसिडेंटेड है। जब ये छोड़ के गए थे तो टोटल 12 बिलियन रिजर्व थे हमारे पास। सो इनको अब अगर मगर नहीं करना चाहिए। ये इस वक्त चूचू का मुरब्बा जो ईस्ट इंडिया कंपनी की हुकूमत कायम हुई है पाकिस्तान में, जो अब अमेरिका सरकार को कह रहे हैं कि अफवाज पाकिस्तान को हमारे साथ बिठाए, हमारे साथ मीटिंग में फैसले लें, वरना फिर खान आ रहा है। तो यानी कि ये अंदाजा करें ये किस किस्म की हुकूमत है। भाई आज तो आप तजर्बाकार लोग हैं, आपने 4 बारियां लगाई हुई हैं, हम तो बिल्कुल ना तजर्बाकार थे। तो मेरे भाई इनको बाजी में नहीं जाना चाहिए, अब इनको अपनी कारकर्दगी दिखानी चाहिए। कारकर्दगी ये है कि 1.5 महीने में रिजर्व का बेड़ा गर्क कर दिया है, बिजली की रेट बढ़ा दी है। मैंने वही जो स्टार्ट में आपको बात की थी, अब तो यूं लग रहा है जैसे पाकिस्तान अनकरीब डिफॉल्ट होने जा रहा है। वो जो अरसा दराज से हमारे दुश्मन ममालिक का एक एजेंडा था, उसको ये पूरा करने आए इम्पोर्टेड हुकूमत। अच्छा, जिस तरह पीटीआई का बयानिया था कि पार्लियामेंट को जो मैंडेट है उस मैंडेट को अपोजिशन का एहतराम करना चाहिए, सेम बात पीटीआई कंसीडर नहीं कर रही है कि अगर अदम एतमाद आ गया, अक्सरियत ने एतमाद नहीं किया पीटीआई पे, तो ये फेवर नहीं देनी चाहिए? देखिए मेरी आपकी बात से मैं 100% बात करता हूँ कि आइन के अंदर तरीकाकार मौजूद है, लेकिन क्या आइन के अंदर ये तरीकाकार मौजूद है कि आप खरीदो फरोख्त करें? क्या आइन के अंदर ये तरीकाकार मौजूद है कि जब नेशनल सिक्योरिटी कमेटी ने कह दिया कि अमेरिका ने ये धमकी दी है कि अगर इमरान खान रहा तो आपको कॉन्सिक्वेंसेस फेस करने पड़ेंगे, आपको नताइज भुगतने पड़ेंगे? तो मेरे भाई जब ये एक हकीकत सामने आ गई, उसके बाद तहरीक एतमाद तो लिंक करती है तमाम के तमाम साजिश की बुनियाद पे। रातों रात हमारे जो अलाइज थे वो कैसे चले गए? इन बातों को चाहिए ये था कि सुप्रीम कोर्ट को जब हमने लेटर लिखा तो हमने वो मरासला भेजा, सुप्रीम कोर्ट उसकी तहकीक कर लेती। अगर बात हम झूठ बोल रहे थे तो वह लोग दुनिया के सामने आ जाता। अभी भी हमने रिक्वेस्ट की है चीफ जस्टिस साहब को, सो इट वॉज अ प्लान्ड वोट ऑफ नो कॉन्फिडेंस। यही लीडराना जो कहते थे कि जब तक स्टैब्लिशमेंट साथ ना हो, फौज साथ ना हो, आज तक तरीके में कामयाबी नहीं होती। सारे रिकॉर्ड निकाल लें इनके। तो आईनी तरीका है तरीके एतमाद किसी को निकालने का, लेकिन ये वाली तरीके एतमाद आप इसकी अमेरिका से शुरू हो जाए और पाकिस्तान में जिस तरह लोगों को खरीदो फरोख्त हुई, सिंध हाउस में मामलात हुए, उसके ऊपर ना कोई नोटिस हुआ, ना उनके खिलाफ कार्रवाई हुई। तो ये भाई इसलिए हम कहते हैं कि ये जो वाला मामला हुआ है इसकी बुनियाद पे अब एक ही रास्ता है आपके पास। हमने 150 पौने 200 लोगों ने रिजाइन कर दिया है, तो क्या इस तरह असेंबलियां चलती हैं? आ जाए दोबारा। मैं यही लोग जो कहते हैं ये फ्रॉड असेंबली है, ये सिलेक्टेड असेंबली है, ये झुर्रू असेंबली, हम इस पर लानत भेजते हैं। आज इक़्तिदार में आ गए इसलिए कि अपने केसेस खत्म करने हैं, अपने जितने भी टीटीओ वाले केस बने वो खत्म करने हैं। तो ऐसे नहीं मुल्क चलते मेरे भाई। ठीक है शौकत बसरा साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाजरीन हिते वठूं था मुख्तसर ब्रेक बाद हाज़िर थींदासूं। नाजरीन वेलकम बैक। नाजरीन हिन वक्त असां खे जॉइन किया है सेनेटर ज्ञानचंद साहब, जंहिंजो ताल्लुक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे। सलाम ज्ञान साहब। ज्ञान साहब, इहो ॿुधायो त पाकिस्तान पीपल्स पार्टी मुस्लिम लीग नवाज़ सां गॾु अलाइज़ में गवर्नमेंट में त अची वई आहे,
ज़ाहिर आहे माज़ी में जेको इमरान ख़ान हुकूमत ते तनक़ीद कंदी पए, हाणे उनजो इम्तिहान आहे, पेट्रोलियम मसनूआत इज़ाफ़े जे हवाले सां प्रेशर आहे, बाक़ी कुझु ॻाल्हियूं आहिनि, लोड शेडिंग आहे, इहे सभु मामला जेका तनक़ीद ख़ान साहब पे थींदी हाणे डाइवर्ट थी वई आहे तव्हां ॾे ऐं तव्हांजे इतिहादुनि ॾे। तव्हां छा था सम्झो इन क्राइसिस खां निकिरी सघंदव? ॾिसो, आख़िरी हिसे जो जेको तव्हांजो सुवाल आहे त क्राइसिस खां निकिरण लाइ ही यूनियन गवर्नमेंट ठही आहे। पाकिस्तान अॻु में ई क्राइसिस में हो। पाकिस्तान खे क्राइसिस में कढण जे लाइ ज़रूरी थी पियो समूरियूं पार्टियूं हिन चैलेंजिंग सूरत में हुकूमत क़बूल कनि ऐं हुन नालाइक नाहिल हुकूमत खे ॿाहिरि कनि। उहो थी चुको। हाणे जेके चैलेंजिस आहिनि उहो सोचे सम्झी असांजी लीडरशिप खयां ऐं उन्हनि खे हल करण जे लाइ मुश्किल फ़ैसला करणा पिया तबकंदा, छाकाणि त पाकिस्तान प्रायोरिटी आहे ऐं उनमें जेका आहे उहा प्रायोरिटी न रखंदे ऐं माण्हू जेको आम माण्हू उन्हनि ते भार न विझंदे अॻिते वधणो आहे। सो तमामु मुश्किल सूरत आहे। उन मुश्किल सूरत खे मुंहुं ॾियण जे लाइ असांजी लीडरशिप वटि उहो विज़डम बि आहे ऐं उहा करेज बि आहे। तो आउं सम्झां थो त ॾाहिप ऐं सम्झदारी सां अॻिते वधबो त मुल्क खे उन तबाही जे मां कढी सघिबो, उन बैंक्रप्सी मां कढण जे लाइ को रस्तो निकिरी सघिबो। ज्ञान साहब इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेको ख़ान साहब जा जलसा आहिनि उहे पॉपुलर जलसा थी रहिया आहिनि ऐं तव्हां जॾहिं उन्हनि ते अदम इतमाद आंदो त उन वक़्त जी अपोज़िशन जो इहो ख़्यालु हो त इमरान ख़ान साहब खे जॾहिं घर भेड़ो कंदासूं त उन बैदि अवाम ज़ाहिर आहे बेज़ार आहे हिन हुकूमत में, महांगाई आहे, मसइला आहिनि, शयूं आहिनि। तव्हां उन रिएक्शन जो एतिरो अंदाज़ो न हो, पर रिएक्शन अंदाज़े खां वधीक पियो अचे। ॾिसो, जलसा करण ॿी सूरत आहे। वॾा वॾा जलसा त जमायत इस्लामी बि करे वेंदी आहे। तबलीगी जमायत जेको जेतिरो इज्तमा हूंदो ओतिरो ॿिए कंहिंजो कोन हूंदो आहे। त हिननि पीटीआई जो हिकिड़ो क्लास आहे जेको हुननि जे जलसनि में अचे थो। हुनमें कोई शक कोन्हे, चङी ख़ासी गैदरिंग करे इमरान ख़ान करे वञे थो। उहो प्राइम मिनिस्टर रहियो आहे। उहे माण्हू ई हुन वटि अचनि था। इलेक्शन में अचण ॿी ॻाल्हि आहे। जेको नंबर ऑफ वोट्स अपोजिशन वटि आहिनि उहो पीटीआई वटि अॻु में बि कोन हुआ। हिन सां गॾु जेके इतादी हुआ उहे छॾाए वञण खां पोइ बाक़ी जेकर 2018 जी इलेक्शन खे क्राइटेरिया ठाहिजे त इमरान ख़ान वटि उहा बाय वोट बि पॉपुलरिटी नाहे रही। ऐं हिन महांगाई खां पोइ जेके ख़ुदि पीटीआई में धड़ाबंदी थी आहे ऐं पीटीआई जा जेके एमपीएस एमएनएस जेके छॾे विया आहिनि उन्हनि जो वोट बैंक अलॻि आहे। पोइ हिनखे चीखण जे लाइ, जलसा करण जे लाइ ठीकु आहे, प्रेशर ग्रुप बि वॾा जलसा करे वेंदा आहिनि। छा रिज़वी वॾा एहतजाज न कया, वॾा माण्हू वठी अची इस्लामाबाद में न वेठो? उनखे ईअं चवणु त भई हीअ जेको क्राइटेरिया ई कोन्हे। बाक़ी इमरान ख़ान खे टोटली न असांजी लीडरशिप न रद्द कयो आहे, न असां रद्द था कयूं। हुनजो हिकिड़ो वोट बैंक आहे। उहा ॿी ॻाल्हि आहे त हीअ पाण हुकुमरानी नाहिल साबित थियो, नालाइक साबित थियो। उनजे करे हाउस जी जेका आहे उहो एतमाद विञाए वेठो, हिनखे ॿाहिरि कयो। हाणे हिनखे खपे त जेके वेठा आहिनि उनखे हाउस जो एतमाद आहे ऐं उहो इंतज़ारु करे टाइमली इलेक्शन्स थियनि, असेंबली पंहिंजो मुदो पूरो कनि। सो हुनखे तकलीफ़ ई आहे त हू फराह ख़ान किथे न पकड़िजी पए। हुनखे तकलीफ़ ई आहे त जेके केसिस ही दबाए वेठो उहे हिनखे थिए कोन। हिनखे तकलीफ़ ई आहे त मुंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ माण्हू मुंहिंजे पोयां हलनि, डिक्टेटरशिप हिनजी हले। हू जेको माइट इज़ राइट हुजे उहो कोन्हे। पाकिस्तान आइन ऐं कानून मुताबिक़ हलण लाइ ठहियो हो ऐं हाणे जॾहिं सभु पूरा इदारा हिन ॻाल्हि ते आहिनि त पाकिस्तान खे कॉन्स्टिट्यूशन खे फॉलो करिणो आहे। उन टाइम ते इमरान ख़ान खे तकलीफ़ आहे। तो इमरान ख़ान खे केतिरी तकलीफ़ हुजे, असां वटि सुप्रीम लॉ जेको आहे उहो कॉन्स्टिट्यूशन आहे। उनखे मुल्क जा सभु इदारा फॉलो कंदा ऐं हिनखे फॉलो करणो पवंदो। ज्ञानचंद साहब इहो ॿुधायो त हाणे अर्ली इलेक्शन जी ख़ान साहब ॻाल्हि त करे थो, पर लॻे थो उहो प्रेशर हुकूमत बि वरितो आहे। हुकूमत ई कुझु धुरियुनि वटां इहे आवाज़ आया आहिनि त अर्ली इलेक्शन थी सघे थी। त पोइ जेकॾहिं अर्ली इलेक्शन कराइणी हुई त हीउ सॼो जेको माहौल मोमेंटम जुड़ियो, पोइ उनजो फ़ाइदो कहिड़ो रहियो? ही टोटली तव्हां ॾिसो, हुन पार्लियामेंट जे अंदरि बि धांधली करणु चाहे, हुन पंजाब असेंबली में बि धांधली करणु चाहे। ही जेकॾहिं सीट ते वेठो हुजे इन सेटअप्स खां वठी सभु शयूं ही मैनेज करे हा त
धांधली जा इम्कान था। हिकिड़ी ॻाल्हि आहे ईंदड़ हुकूमत जेकॾहिं धांधली ज़दा अचे हा त उहो पाकिस्तान अफोर्ड कोन्हे करे सघियो। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त ॻाल्हियूं करणु पंहिंजी जॻह ते, पर इलेक्शन्स पंहिंजे टाइम सां थींदियूं ऐं इलेक्शन्स यूनियन गवर्नमेंट जी मर्ज़ी सां थींदियूं। इमरान ख़ान जे चीख पुकार ते इलेक्शन्स कोन थींदियूं। हुनखे जेके जुलूस कढणा आहिनि, जेके मार्च करण जो बि शौक़ु अथसि त पूरो करे वठे। हिन वक़्त में जॾहिं इदारा न्यूट्रल आहिनि त हुनखे हू जानवर चवे, हू कुझु बि चवे, पर इमरान ख़ान इस्लामाबाद तरफ़ नथो अची सघे, छाकाणि इदारा हुनजी पुठी ते न बीठल हूंदा। इमरान ख़ान खे सवाइ रोअण पिटण जे को कुझु कोन अथसि, उहो पिटको जारी रखे। गियान साहब इहो ॿुधायो त हाणे अदम एतमाद जो तव्हां आंदो आहे ऐं हिन सॼी सूरत हाल में तव्हां छा था सम्झो इन अदम एतमाद खां पोइ किथे ख़ुदि इन हुकूमत जो एतमाद मुतासिर त न थींदो? अदम एतमाद हिकिड़ी थी चुकी, उनखां पोइ हितां जी जेके बि आहिनि उहे सभु गॾु आहिनि ऐं उन्हनि जूं पार्टियूं जेके आहिनि, हितां जी पार्टियूं उन सभिनी जा मेंबर्स उन्हनि सां कमिटेड गॾु आहिनि। इमरान ख़ान वांगुरु ज़बरदस्ती जी ॻाल्हि कोन्हे, हू पंहिंजे ज़मीर मुताबिक़ पंहिंजे पार्टियुनि जी लीडरशिप सां गॾु आहिनि। उन करे अदम एतमाद वारो इमरान ख़ान वारो जेको आहे भई 2 वोटनि ते आहे, केतिरनि 4 वोटनि ते आहे, पर इमरान ख़ान बि घणनि वोटनि ते हली वियो जॾहिं हिनखे समूरनि इदारनि जी सपोर्ट हुई। हींअर त पॉलिटिकल इहे थिए थो, आसिफ अली ज़रदारी जी नाहिब आहे जो टिनि पार्टियुनि खे गॾु वठी आयो ऐं अदम एतमाद बि कामयाबु थी वियसि। कंहिं इदारे किथे कंहिंखे कॉल करे मजबूर न कयो। सो हाणे इहा हिकिड़ी एतमाद सां गवर्नमेंट हले थी ऐं इन अज़म सां इहा गवर्नमेंट आई आहे त पाकिस्तान खे बैंक्रप्सी खां बचाइणो आहे, पाकिस्तान खे तबाही खां बचाइणो आहे, पाकिस्तान जी मौशियत खे ठीकु करणो आहे, पाकिस्तान जे अमन अमान खे ठीकु करणो आहे, पाकिस्तान जो वक़ार जेको आहे उहो सॼी दुनिया में बहाल कराइणो आहे। जंहिं अज़म सां हीअ पार्टी आई आहे उन अज़म सां मुंहिंजे ख़्याल में पाकिस्तान जो को रुख बैंक्रप्सी तरफ़ उनखे मोड़े ख़ुशहाली तरफ़ करे सघिजे थो ऐं असांखे यकीन आहे त असांजी लीडरशिप इहो उनमें करण जी सम्झ बि आहे, सघ बि आहे। ज्ञानचंद साहब, हाणे इहे तव्हां जेके मसइला ॿुधाए ऐं तव्हां आया आहियो त इहे मसइला हल कीअं कंदो? छो त मईशत जो हाल तव्हांजे साम्हूं आहे, कुझु शयूं जेके आहिनि इंटरनेशनली जेके मुआहिदा हुया, IMF हुई, सभु मामला आहिनि, त यकीनन उहे शयूं कंदो जेको इमरान ख़ान साहब कयूं त पोइ ज़ाहिर आहे तव्हांजो जेको वाइदो आहे उहो वाइदा वफ़ा न थी सघंदो, त पोइ हिन सॼी सूरत हाल में इहो पॉसिबल कीअं आहे, मेटेरियलाइज़ कीअं कंदो हुनखे? हिनमें हिकिड़ो त इहो आहे त IMF सां मुआहिदा इमरान ख़ान जा थियल आहिनि ऐं इंटरनेशनली जेके मुआहिदा तव्हां करियो था उहो जेका बि हुकूमत इक़्तिदार में हूंदी आहे उहा हुकूमत कंदी आहे। बाक़ी जेकॾहिं का रिजीम चेंज थिए थी त उनखे फॉलो करणा पवंदा आहिनि, उहे फॉलो कबा। उन्हनि जा शर्त जेके आहिनि उन्हनि खे मजबूरी आहे फॉलो करणु। ॿी ॻाल्हि इहा आहे त कल्ह खां तव्हां ॾिठो आहे त उहे लग्ज़री आइटम्स जिन ते असांजो डॉलर ख़र्च पियो थिए उन्हनि ते पाबंदी लॻी आहे। त कोशिशि जेका आहे हिन हुकूमत जी इहा ई आहे, गॾियल हुकूमत जी कोशिशि इहा आहे त तव्हां लोड जेको आहे, जेको महांगाई जो बार आहे उहो आम माण्हू तरफ़ डाइवर्ट करण जे बदिरां उहे स्टेप्स वठो जंहिंसां असीं डॉलर प्रेशर खे कंट्रोल कयूं, मुल्क जी बैंक्रप्सी खां बि बचायूं, असीं सादगी सां लग्ज़री आइटम्स खे छॾे अॻिते वधूं त मुल्क अॻिते वधी सघे ऐं मुल्क खे क्राइसिस न पढ़ी सघे। सो फॉर्मूलो इहो आहे त घटि में घटि ॿार आवाम ते विझे ऐं लग्ज़री लाइफ पाचो करे असीं पंहिंजी बचत कयूं, इन तरफ़ असीं वञूं पिया। पर ईअं बि कोन्हे त मुल्क खां मथे का बि शइ आहे जिते इंतिहाई मजबूरी थी वई, उते थी सघे थो कुझु बाढ़ अवाम ॾांहुं डाइवर्ट थिए। अवाम सम्झे थो त इमरान ख़ान जेको 4 सालनि में नुक़सान कयो आहे, 4 सालनि में जेके डैमेजिस कया आहिनि उनजा रिपेयर एॾा सवला कोन्हे। ठीकु आहे, उन्हनि खे यकीनन फ़ैसिला करणा पवंदा। ठीकु आहे। इंजीनियर ज्ञानचंद साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, ही शो तव्हां ॾिठो। ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।